जय जोहार संगवारी हो। वैसे तो मैं टोकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से बहुत सारा शॉर्ट वीडियो शेयर कर चुकी हूँ। उनके चैनल पे लॉन्ग वीडियो तो नहीं दिखाई दे मोला, शॉर्ट वीडियो ही है सब। और शॉर्ट वीडियो एक से बढ़कर एक कॉमेडी है और मैं हमेशा शेयर करता हूँ। लेकिन आज जो मैं शेयर करत हूँ, वो सब वीडियो मैं अपन चैनल पे शेयर पहले कर चुकी हूँ, कारण कि वो वीडियो मैं जब चैनल देखत रहूँ तब शेयर करत रहूँ, हाँ। लेकिन आज जो वीडियो शेयर करूँ वो सब पॉपुलर वीडियो है, तो उनमें वो सब वीडियो शामिल हो सकते हैं जो मैं पहले शेयर कर चुकी हूँ। तो जितना भी वायरल वीडियो है, एक से बढ़कर जो मिलियन में व्यूज गए, मिलियन मतलब एक दो नहीं, सात आठ ऐसे, वो वीडियो मन ला मैं तुमन ला शेयर करत हूँ। तो चलो वीडियो में बने रहू और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लू, ऐसे रोज अलग अलग वीडियो देखे के लिए। तो वीडियो पसंद आई तो लाइक जरूर करना, मोर लिए ना सही, टोकेंद्र छत्तीसगढ़िया के लिए सही। वीडियो लाइक कर लेना। मैं वीडियो के ओरिजिनल लिंक, वीडियो के ओरिजिनल लिंक तो नहीं, चैनल के ओरिजिनल लिंक शेयर कर दूंगी, हाँ, तो चेक कर लेना। वीडियो के ओरिजिनल लिंक मुश्किल है, कारण कि इतना सारा शॉर्ट वीडियो रहिथे तो पूरा भर जाही डिस्क्रिप्शन वैसे ही। ले रे, पी रे, ये सर्दी कैसे छोड़ी तो चलो, ये है पहला वीडियो। मैं नी पियों वो, मोला बने नी लागे। ए टूरा, सिरप पी ले रे, अइसन जिंदगी भर रेमटा रबे रे। हाँ, त तिही पी ले ना। तोर सही रे, मर बोहे रहते त मैं खुद पी लेतेंव, जाने। हाँ, त मोला सर्दी धरे ना। मैं पियों ना, झन पियों। ते मत बोल बीच में। कहीं कर बिलवा। एक कान तो है रे, पी ले ना। मैं नी पियों। अच्छा, ये सिरप पिए बर नाटक करत हे। जुगाड़ अब लगा। नहीं पियों कहा त काबर जबरन पियाथा चाची? एक दिन होतिस त चल काते का, एकर रोज के तमाशा है। नहीं पिए त नहीं पिए, मैं तोर साइड हो रे नागेश। अउ लल्ली बीच में बहुत बोलत रहिस, चल तोला पियाहूँ। हाँ, मोला सर्दी नहीं धरे, मैं का पीहूँ? भारी बोलत रहा, अब तोला पिए ला लागी। अब पी ना पी हवा कर। ले। हाँ, चौक मत मार दूँ तोला। अरे, करा। ये सबसे ज्यादा पॉपुलर वीडियो है। लोग, टोकेंद्र छत्तीसगढ़िया की सबसे पॉपुलर वीडियो है। माँ! चलो अब सेकंड वीडियो देख लेते हैं। पूरी रोटी जोरबे। और अब ये है दूसरा वीडियो। ये दूसरे नंबर पे पॉपुलर है। कुछ खाए के मन लागथे ना, खा लेना। टिफिन में पूरी रोटी जोरबे। ये लेकर काय खाऊंगी? का पता कब धरती खपला जाही। खा लेना चाहिए। जा तेल लेके लानबे पैसा। आधा किलो आनबे रे। चाची 200 ल धरा के भेज दिस, वो लेबर जानही कि नहीं? ए दे 50 के तेल। अरे, पूरा सबके कान काट लेही, लेबर नहीं जानही। ए दे बहू तोर तेल, ए दे तोर माँ के पैसा। एक चिल्हर दे ना। ए ले। चिल्हर होही तब तो घपला बाज होही मित्तर। 30 रुपया अंदर। ए दे रे। हैं? माँ कसम मत बता, नहीं कहा तोला घर में 5 रुपया दूँ। हाँ, क्या? दे ना डब्बा वाला। ये है तीसरा वीडियो। ये वीडियो भी जल्दी ही अपन चैनल पे आइस हे और एकदम वायरल हो गई। देख ते मन के तगड़ा नाचत, महूँ नाचे के मन लागथे इसमें। अरे, ये नचई गवई है ना, टैलेंट वाला आदमी मन के काम है जाने। अउ तोर कर काय टैलेंट है? मैं स्कूल नहीं जाऊँ। इधर वाला, अउ कुछ पता? नागेश, चल बे नहाए जाबो। क्या? बे, कहाँ चल? घर में नहा चुपचाप, तोर स्कूल के टाइम हो गए, समझ गए? अरे यार, तोला मोर हर बात से काबर दिक्कत रहिथे? ते मोर रास्ता म मत आ कर, चल रे, गला म नहाए जाबो। सारा बटवा समझ नहीं आया, घर वाला मन काबर अतका चढ़ा के रखे। देख भाई, तरिया म नहाबे त के मजा आथे। माइक ला कहाँ लगा है कान में? आज मोर संग स्कूल जाबे ना के साइकिल में? मैं कहाँ साइकिल में जाहूँ बे, मैं तो गाड़ी में जाथों। तुहिल बने हे बे, तोर भैया तोला फटफटी में स्कूल छोड़े जाथे। मैं का नहीं रे भाई, मैं एकर बर कई दिमाग लगाथों। कैसे बे? अरे, मैं ना स्कूल जाए बर गुंडा ल देथों। तान ओला बेचारा ल मजबूरी में छोड़े जाए लागथे। स्कूल जाए बर गुंडा ल देथों कहा। ये है चौथा वीडियो। मोला मया दे दे गोरी ओ, मया करेला। ये भी अभी जल्दी पोस्ट होइस हे चैनल पे। गाना सुन के मछली मन भाग जाही। अरे, मोर प्रेम गीत ल सुन के मछली मन आही रे। चुपचाप रह, अइसन आधा किलो मछली में तोला बंटवारा नहीं दूँ। ये आबे नागेश युगल। के ठन मछरी फंदो हे भैया, मैं मछरी लूँ कि काय हूँ? हाँ, फसल, लेकिन हमन नहीं बेचन। हैं? काबर नहीं बेचो निपोर? हमर मेहनत के फल ला हमन नहीं खाबो निपोर। अब देख तू, अब देख तू। हाँ भैया। सारा बेटा मन कोन रे, मोर तरिया म गरी खेलत हे। बाप रे। बे! ओ बे, रखवार हाथ कस लागथे, जा जल्दी, जल्दी लुका। ओ, चोट्टा हे। सारा बेटा मोर तरिया म गरी खेलत हो। कोन कनो की तोर तरिया में गरी खेलत रहे? ये का बे? ये कोन मोर डुप्लीकेट युगल? वो नागेश हे नागेश। तो छुटिया खड़े कर दी। ये है पांचवा वीडियो। जा ना रे टूरा स्कूल रे, 9 बज गे, के बजे जाबे? वो मैं स्कूल फिस्कूल नी जांव। ये टूरा काय करही, समझ में नहीं आते। चल भाग बे जगह ले। भाई, मोर पापा दिमाग खराब। मोला स्कूल जाके मन भी नहीं लागे। नहीं जाए मनोज, का करबे? वाह। ये मोर संगवारी। सोना, आज तो स्कूल नहीं गया? ये मोर संग खेले टूरा, काबर गोठियाथस? नहीं रे, मैं तोर संग आगुल नहीं हो गई। मैं तोर संग नी हो रहे हूँ। गोरी की गोरा। मोला काय मिलही? तो जो बोल। गोरी हो के दिखा। ये तो हो नहीं सकता। अब बोल। ये कौन सा है? गोरा होके दिखा, हो जाबे बिलवा। हो जाबे रे। चलो, आज से पांच ही वीडियो शेयर करता हूँ, काबर कि अभी मोला लेट होथे बहुत ज्यादा।